गां म्हैसां की ढाळ जाऊं अर टिक्का धरवा आऊं हूं। हालांकि जिसके गेले बीते उसने पूछ के देखो, आज तक भी ढूंगे लीले हो रहे हैं टिक्के लाग लाग के। भगत जी, मखा मैं वीडियो बनाऊं हूं अर मखा देख लियो, फिर आपके धाम की पोल पाड़ दूंगी। मखा मैं झूठी बातां प्रचार कोनी। स्याणे घर खाणे हैं, वा उस बात में नै भी कोई काट नहीं सकता, या भी सच्चाई है। झूठ नहीं बोलूंगी मैं, ना मैंने किसे का किमे ले रखा अर ना दाब। घर आला भी बाहर जुकर खड़ा था भाई, मेरी इतनी किलकी लागै थी भाई, बाहर तक सुनै था वो। बल्कि मेरा घर आला ने नू भी कह दिया, मन्ने कोनी बच्चां की जरूरत भाई, इसका इतना दर्द हो रहा है तो इसने छोड़ दो। 7100 की एक एक जगह तै बूटी के नाम पे, मैं किसी का नाम नहीं लूंगी, लेकिन मेरे पे सबूत धरे हैं 7100 की भी, या बूटी ले लो, इससे थारा बच्चा हो जाएगा। ने इसके धक्के मार दिए। अच्छा। जो किस्मत का परिवार था, बोले या तो उड़े जाके बोले उस छोरी ने खोसण लागी, मन्ने दे दो। भाई दर्शना हरियाणवी, यानी कि पिछले अगर आप 2-3 साल की बात करां, बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में सोशल मीडिया पे आपने देखा होगा चालण लाग रही हैं। और अगर मैं बात करूं पिछले 6 महीने से इनके जीवन में एक नया परिवर्तन, नया बदलाव, चेंजिंग आई है। सारी बात दर्शना हरियाणवी से पूछेंगे, क्योंकि भाई नू कहा करें हैं, दुख आवैंगे तो सुख भी आवैंगे। भगवान है, मतलब नू कहा करें भाई, 12 साल में तो कुरड़ी की भी बोहड़ जे है, कदे न कदे भगवान जरूर भूले है राम। तो आज बहुत खुशी की बात है, अक्सर आपने देखा होगा वीडियो में दर्शना हरियाणवी को ज़्यादा इमोशनल, आपने इनकी वीडियो ज़्यादातर देखने में मिली होंगी। और आज दर्शना हरियाणवी मतलब कड़े खड़ी हैं, तो इन्हें मैं पूछांगे, ये बेटर तरीका तै बतावेंगी के के परिवर्तन आए इन 6 महीन्यां में, एक साल में, पिछले एक साल में, 6 महीन्यां में इनके जीवन में, मतलब कैसे कैसे लोगों की एंट्री हुई और के के परिवर्तन आए, कितनी खुशी इनको जो है पिछले एक साल में मिली है। दर्शना जी, आपका बहुत बहुत स्वागत है चैनल पे। अभी हरियाणा देखण आले सारे बड़े छोट्यां ने मेरी हाथ जोड़ के राम राम जी। हाँ जी, आज बड़े मतलब यह सौभाग्य की बात है, आप सोशल मीडिया के ज़रिए भी लगातार बताते आने लग रहे हो भाई, मतलब आपने एक प्रोसेस करवाया है आईवीएफ, और उसके ज़रिए मतलब आप बच्चों की माँ बनने वाली हैं। एक माँ के लिए बहुत बड़ी खुशी की बात है। तो ये मतलब पहले आपके दिमाग में कोनी था कि मतलब आज तक अगर आप पहले भी आप 3-4 साल पहले वीडियो बनाया करते, जब आपके दिमाग में कोनी था कि यो पूरा का पूरा प्रोसेस कुकर चल्या है? थोड़ा हम मतलब जो वीडियो देखने लग रही माताएं, बहनें, भाई हैं, उनको थोड़ा खोल के बताओ यह बात। देखो जी, नू कोनी अक यो इलाज ईब तै आया है धरती पे, लेकिन सब तै बड़ा तो टेम हो है। हाँ, बिल्कुल। सही टेम और सही इंसान अपने ती एक परमात्मा वो तय करे है कि भई किस टेम पे कौन इंसान इसकी जिंदगी में भेजना है, के इसकी जिंदगी में बदलाव करना है। यो इलाज आड़े ही था, लेकिन एक म्हारे गामां की एक सोच होवे है जी, जब साल 2 साल किसी औरत के बच्चे नहीं होंदे ने, तो फिर हम ही के करां हां भई, एक गामां आली जमा नू देहाती अपनी जो जिंदगी के आप बीती है, वाए बताऊंगी जी, वाए मैं सदा बतांदी आई हूँ। सब तै पहले तो आपां के करां हां, आड़े सी कोई भाई पूछा देखे है, आड़े सी कोई देसी दवाई देवे है। 2-4 साल तो हम नुए हांड हांड के ला द्यां हां, ए फलाने की बहू कै ओड़े तै आराम लग गया है, धकड़े की बहू कै ओड़े तै आराम लग गया है। जी। तो 2-4 साल तो नू धक्के खाए जी। फिर कहण नै तो नू हो जे है जी, अक भई कुछ कोनी लेंदे, अगल्यां के किते जावां हां आपां, तो ओड़े जावां, अगला किते पांच फेरी बतांदा, किते सात फेरी बतांदा। उसमें घर तै चलदे भाड़े तोड़े भी लगदे जी, काम छोड़ के भी जांदे, जांदे तो 10-5 चढ़ाया भी करदे, फल फ्रूट भी लेके जाया करदे। यूं मान लो जी, लागणे लागण पे था, लेकिन आणी जाणी कुछ कोनी हुई जी। चाहे उसने टेम माड़ा कह लो, कुछ भी कह लो जी। फिर हमने गेलू गेलू कोनी जी, डॉक्टरां आली भी कोनी दिखाई, डॉक्टरां कै भी हम बहुत हांडे हां। तो उस टेम पे थोड़ा हल्का में ले गए जी। आज तै कई साल पहले, 2017 में हांसी में एक डॉक्टर है तंवर हॉस्पिटल, उसमें मेरी ननद काम करया करती। तो ओड़े मेरा ट्यूब टेस्ट होया था। तो जो ट्यूब टेस्ट होवे है, जिन बाहणां कै ये दिक्कत है भाई बांझपण आली, और उन्ने दाऊं बेरा है कि भई वो कितना दर्द होवे है उसमें। उसमें इतना दर्द होवे है, अगर एक बालक जामां ने, कम तै कम बालक जाम के वो म्हारे धोरे नू दिखाया जावे तो नू खुशी तो होवे कि भाई ले मेरे धोरे बालक सुत्या है। तो जिस टाइम पर मेरा वो ट्यूब टेस्ट होया, मेरा घर आला भी बाहर जुकर खड़ा था भाई, मेरी इतनी किलकी लागै थी भाई, बाहर तक सुने था वो। बल्कि मेरा घर आला ने नू भी कह दिया, मन्ने कोनी बच्चां की जरूरत भाई, इसका इतना दर्द हो रहा है तो इसने छोड़ दो। तो उस टाइम पर डॉक्टर ने सलाह दी थी कि भाई आप, भाई इन चीजां का चक्कर में ना रहो कि एकला हमने नेचुरल चाहिए। कई बार नू होया करे, बोले शरीर का अंदर की जो बनावट होवे है ना, उनमें कई बार दिक्कत हो जाया करे। तो उसने मेरे ते एक सरल भाषा में समझाया था, जो जमा मोलड़ भाषा हुआ है, बोले एक कुम्हार ने मटका बना दिया। मटका बना दिया तो सारे मटके सीधे हैं, उनका मुंह सीधा, लेकिन एक मटके की बनावट में थोड़ा सा झोल हो गया। तो उसके में ऊपर तै आपां ने टूटी खोल दी, उसके में पाणी, जो सीधे मुंह थे उनका तो सीधा में घलेगा अर मटका भर गया। वो एक संतान का है भाई, अंदर तै अगर उसका मुंह टेढ़ा है जुकर उस मटके का, तो टूटी चाले जाओगी तो वो मटका भरे नहीं गा। तो उसने म्हारे ती या सलाह दी थी, लेकिन उस टाइम पर भी परिवार तै और सारयां तै बात करी तो सबकी या सलाह थी भाई, आज भी वे छोटी सोच है गामां में, मेरे परिवार की नहीं, सबकी है, अक यो तो कदे धरवा ले, टिक्का ए तो धरवाणा है। मतलब उस चक्कर में हम अटके रहे भाई, सही बतावां। नहीं तो आज तै 2017 तै आज 2026 हो रही है, आज नै तो मेरे भी बालक स्कूलां में जांदे पावें रे। और आज मैंने मेरी जितनी भी जमा पूंजी है ना, सारी वा इन चक्करां में ला दी भाई। आज ओड़ै सी दवाई देवे, आज ओड़ै सी दवाई देवे, अर लागणियां के लागे भी है, मैं नकारदी भी कोनी उस चीज ने। एक म्हारे परिवार में तै चुडाली तै कोई दवाई लेके आई थी, मेरी ही देवराणी लागे थी। तो उस देवराणी के चुडाली की दवाइयां तै मतलब बच्चा कंसीव हो गया। किस्मत का कहूँ या कुछ भी कहूँ भी, मेरी तो किस्मत मतलब ही बदली है। अर वा भी सब भाग तै बदली है, क्योंकि मन्ने नहीं लगता कि भी मेरा एकली का इतना भाग्य भी मजबूत था। उन्हें दवाइयां तै मेरे लकवा मार गया था। अच्छा। उन्हें दवाइयां तै देवराणी का बालक होया अर उन्हें दवाइयां तै 20 दिन पाछे मेरे लकवा मार गया। तो मामी डॉक्टर ने या बात पहले तो कोनी बताई आपने आज तक? मन्ने बतायोड़ी है जी, लेकिन मन्ने नू जमा खुल के कोनी बतायोड़ी, नू एक एक स्टेप वाइज। मन्ने नू जरूर बतायोड़ी है भी बालकां की दवाइयां का चक्कर में हांड हांड के मैं लकवे की मरीज हुई। तो मेरा आदमी ने मेरे ती आगे मतलब नू बंद भी करवा दिया था कि इन देसियां का और चक्कर में नहीं पड़ांगे। हामी जमा ए फिलहाल की बात करां जी, 2-3 साल तो जमा हाथ पा धर के बैठ गए थे। क्योंकि हमने आईवीएफ तै पहले एक प्रोसीजर हो है जी, आईयूआई, उसमें आईवीएफ तै थोड़ा कम खर्चा लागे है। हमने पीसे इकट्ठे कर करके, मेरी अगर फाइलां की बात करां ना जी, मेरी फाइल दिखाऊं मैं, आज भी मैं किराए के घर पे हूँ। आज तै मैं 11 साल पहले भी, 12वीं साल लग रही मेरे ब्याह ने, जद भी किराए के घर पे थी, अगर हम वे सारे डॉक्टर वाले रुपये वे जोड़ां ने, तो हम ही एक घर म्हारा सुथरा बना सकां। अच्छा, इतने रुपये मतलब डॉक्टर इतने पीसे फाइल धरी है जी जमा। 1.5-1.5, 2-2 लाख की। आखिरी में डॉक्टर नू कह दें भी 3 महीने का कोर्स है भाई, थारी राम ने कोनी सुनी, भाई थारी किस्मत में कोनी था, थारा भाग्य माड़ा था। मतलब आखिरी में किते न किते आड़े आ के बात अटक जे थी। तो ईब जो फिलहाल की मैं बात करूं तो मैं डॉक्टर दुआ और दवा दोनों लेके चल इस मतलब जो 11-12 साल आपने बताए, इस दौरान आप मतलब स्याणा सपटियां के भी गए हो? खूब हांडे हाँ जी। अच्छा। कोई नहीं छोड़्या। हाँ। मंगलवार शनिवार भी नहीं छोड़े जी। सच्ची बताऊं, आज बंदेज का डोरा है, आज 6 महीन्यां के आण जाण के फलाणी जगह कोन जाणा, ओड़े के परहेज हैं, पल्ले तले का कोनी खाणा। मैं एक 4 तारीख ने कुलेरी किस्मत का जन्मदिन था, ओड़े भी कह्या था मैंने वीडियो में, आज भी कहूँ जी, या सच्चाई है। जिसका औलाद नहीं होंदी ना जी, उस लुगाई ने नू भूंडे तै भूंडी कहा करे ना अपनी मोलड़ भाषा में, वा बेचारी उसने कोई नू कह दे ना, तन्ने ये गोबर की रेवड़ी चाबणी पड़ेंगी, वे भी चाबे है। तो मैं सारे काम करे हैं जी मैंने, लेकिन राम ने नहीं सुनी। स्याणे तो नू कहा करें अपना देसी भाषा में, स्याणे अर घर खाणे, इस बात का आपने बेरा था? देखो जी, बताऊं, इसा माहौल हो जे है दिमाग में कि भी म्हारी सुन ले राम, किते ते भी सुन ले, ठीक है। बेरा हम ना, हम ओड़े जावांगे, ओड़े म्हारे रुपये लागेंगे, लेकिन उसका बाद भी एक माँ बनन की जो लालसा हो है ना, जो भी औलाद पाण की जो चाह हो है, उसमें आदमी नू कोन देखदा। 7100-7100 की एक एक जगह ते बूटी के नाम पे, मैं किसी का नाम नहीं लूंगी, लेकिन मेरे पे सबूत धरे हैं 7100-7100 की भी, या बूटी ले लो, इसते थारा बच्चा हो जाएगा। सबूत धरे हैं भाई, किसे ने भी नू लागे ने, मैं फेंकू कोनी इन चीजां ने। भाई मेरे धोरे धरे हैं, मैंने सारे बाजे बजाए हैं। अच्छा दर्शना जी, पहले भी मैंने आपका इंटरव्यू कराया है, लेकिन जो भीतर की खुशी नजर आने लग रही नहीं। पहले आप मतलब इंटरव्यू शुरू कर दे, 5 मिनट के बाद आप इमोशनल हो जाया कर दे। आज जो यो सुकून चेहरे पे दिखण लग रहा है या खुशी जो चेहरे पे मतलब आपका स्पष्ट दिखण लग रही है, इस खुशी का राज बताओ एक बार, के है? राज जी, इस तै बड़ा के राज होगा? जब उम्मीद खत्म हो ली, मेरी माँ भी नू मर गई जी, बाट देखदी देखदी। आपने तो नू कहण लागे थे, बोले, तो रोंदड़ी है बे। हाँ, कोई रोण आली लुगाई। कोई, हाँ, रोण आली लुगाई। रोण आली लुगाई। कोई फोन खोल के देख लो, रोंदी पाओगी। हाँ, हाँ। हैं? मेरा नाम टेक राख्या था, कुछ एक ने तो नू भी कह राखी थी, अक इस पे और कुछ कंटेंट कोनी, इसने एक रोणा आवे। हाँ। तो मैं आज कोनी रोंदी भाई, नू बताओ। और अगर कोई इंसान रोवे है ना, तो वो नू तो है कोनी, आर्टिफिशियल आंसू। सही बात है। मने यो परिवार मेरा अपना मान्या था। और इनने मेरे आंसू और मेरा वो दुख देख्या, और इनने बच्चे बच्चे ने प्रार्थना करी मालिक तै। मेरी माँ मरी ने, मेरी माँ की तेरहवीं पर, मैंने पहले भी बता दिया बात, मेरी माँ का संदूक खोल्या था पंडित जी कपड़े देण खातर। आज भी म्हारे घर का संदूक, मेरी माँ का घणा बड़ा भी हो तो बेशक नहीं था, संदूक म नू नाम लिख लिख के बर्तन धरवा के जा रही है। एड्डा बड़ा तो तासड़ा धर के जा रही है, तासड़ा पर नाम लिखा के, अक इसका मैं तो जिस टाइम पे मेरी बेटी का बालक होगा ना, पीलिए की बूंदी जाओगी। अच्छा। याद सारी चीज, हाँ जी, दुख इबे भी आवे, नू कोनी, मन्ने दुख कोनी आंदा। जिस दिन मेरी रिपोर्ट आई थी शुरू में या बच्चा आली, उस टाइम पर मेरे सब किमे याद आया है जी। और इबे भी चाल है मेरे दिमाग में, नू कोनी है कि इब कोन चालदा, क्योंकि जो बाहण देखे हैं और जो सही मायने में जो इंसान होगा, जो दुख दर्द समझणिया, वो समझेगा मेरे दर्द ने कि एकला, देखो, संतान का सुख तो मन्ने मिल गया जी, लेकिन पीहर आली जो तरसना है ना मेरी, काल भी ओड़े ही थी, वा आज भी ओड़े ही है। एक औरत का जी बच्चे हुए जी, और वो पीलिए आल्यां का तो कोई रोने के ना हुए। ऊँ तो मन्ने आज घणे भाई मिल रहे हैं, घणी है काकी ताई। इब दो चार दिन पहले ही सोनिया चहल बेबे आई थी, उसके गेल उसकी मामी आई थी। नू बोली, बेटी, मैं ल्याऊंगी कांगणी घाल के, मैं रही तेरी माँ। तो इसी इसी माँ काकी ताई तो मन्ने मिल रही है, लेकिन वो कूणा है ना जी, वो कूणा तो देखो एक बेटी समझ सके है भाई, वो खाली है जी आज। अच्छा, एक मुहिम चली, मतलब महिलाओं के लिए मुहिम चलदी रहे है, कोई कहें कि, कोई कहें कि, लेकिन आपके लिए एक अनोखी मुहिम चलाई गई, ऑपरेशन दर्शना माँ। जी। और मतलब पूरा साथ मिला आपने, पूरे भाई बहनों का, माता बहनों का, उसके अंदर पूरा आपको सहयोग मिला, साथ मिला। तो उसके बारे में बताओ, वा कुकर चली, कड़ तै उसकी शुरुआत हुई, मतलब किसने उसकी शुरुआत करी, उसके बारे में बताओ। देखो जी, आपके चैनल ते मैं शुरुआत ते लेके आज तक आपके चैनल के जितने भी देखणिए हैं, उनने मेरी सारी आप बीती देखी है। शुरू में मैं अपनी घर घर की वीडियो बनाया करदी। उसके बाद में मेरे धोरे भाई पहली बार जब मैं बाहर किसे खातर बोली तो इसे चैनल पे ते मैं किस्मत कुलेरी जो बेटी है, उस खातर बोली थी भाई, जिस ती झाड़ियां में फेंक दिया गया था। ओड़े ते मेरी एक बाहर की शुरुआत हुई। तो ओड़े ते मेरे ती लोगां ने प्यार सपोर्ट दिया। उसके बाद में मैं सोशल मीडिया पर काम करण लागी, तो मेरे ती बहुत कुछ सहन करना पड़ा है कि या ओड़ै हांडै है धक्के खांदी, ओड़ै हांडै है। मन्ने इसा इसा भी सुण्या जी, उस बेटी खातर जिस टाइम पे मैं गई थी, मेरे दो ऑपरेशन हो रहे थे, आप उस टाइम पे मौजूद थे। मन्ने इसा इसा भी सुण्या अक या उस अड़ंगे ने खुद लेण गई है। उस बेटी खातर भी मन्ने इसे इसे शब्द सुणे। अच्छा। वो उस बेटी ती भी अड़ंगा बोल्या गया मेरे कारण, बोले या उस अड़ंगे ने ठाण जा रही है। मन्ने नू भी सुणन ने मिला भई उस परिवार ने इसके धक्के मार दिए। अच्छा। जो किस्मत का परिवार था, बोले या तो ओड़े जाके बोले उस छोरी ने खोसण लागी, मन्ने दे दो। मन्ने सब कुछ सहन करा जी, लेकिन मन्ने एक काम नहीं छोड़ा। जो चाहे वो किसी बेटी की बात होंदी, चाहे वो कि मतलब किसान की या कोई भी बात हुई, क्योंकि मैं भी एक किसान की बेटी हूँ, तो उसमें मैंने हमेशा, चाहे आपके चैनल के माध्यम से या मेरे चैनल पर तै, अपनी बात मैं रखदी रही कंटिन्यू। और जो मेरी जरूरतमंद बाण थी, प्रमोशन का जमाना, सबने बेरा, किसे पर 10,000 फॉलोअर होने, वो भी 8-10 हजार रुपये प्रमोशन के सीधे मांगे जी। मन्ने कदे भी किसे भी जरूरतमंद जो बाण थी, इसी बाण थी ना, जिनका किसे का सिर पै आदमी कोनी, किसे का भाई कोई और समस्या है, जो नू थी जमा गरीबी ते लड़ी, उनके मैंने प्रमोशन करी। हाँ, दुखिया दुखिया का दर्द ना समझ सके। हाँ, तो मेरी वे वीडियो मेरी देखी मोहित भाई ने। अच्छा। हाँ। भाई ने मेरी वीडियो देखी, वीडियो के बाद में भाई ने मेरी पूरी पूरी आईडी खोल के नू देख्या कि इसकी जिंदगी खुद की के है। तो भाई ने मेरे ते संपर्क करया, एक आधी बार मैसेजां पर और बात हुई भाई ते, कि भाई तू खुद इतनी जरूरतमंद है, तू फिर भी दूसरे की हेल्प करे, क्योंकि देखो, भलाई मरदी कोन जी। कर भला, हो भला, वो मेरे गेल होया है जी। नेकी कर दरिया में डाल। हाँ, मैं चालदी रही और मेरी खातर भगवान ने वा दरिया में डले था ने, वो इतना बड़ा वो बन के आया समंदर मेरी खातर मोहित भाई के रूप में। अच्छा। हाँ, मोहित भाई मेरे ती फोना पे तो बात हो रही थी जी, पहली बार मिले सिसाई गौशाला में। और सिसाई भी मैं, जो विजय कुहाड़ भाई है, उसने मेरा एक इंटरव्यू देख्या था, जो किसाना का जो पाणी भरया होया था सारे, उस टाइम पे भाई मैंने अपने जो काके ताऊ, अपना जो परिवार था, उनका दुख दर्द भाई अपनी भाषा में सबके स्यामी रख्या था। वो विजय भाई ने देख्या और उसने मेरे ती इनवाइट करया उस प्रोग्राम में। अच्छा, वो हम पहली बार मुलाकात मतलब मोहित भाई तै उड़ै हुई थी? हाँ, विजय कुहाड़ गौशाला प्रोग्राम में। जो बाबा लालदास विकलांग गौशाला है ना, उसमें मेरी नू एक टाइम पे हरनंदी ने कृष्ण भगवान मिलोड़ा है ना, तो मेरे ती भाई गौशाला में भाई वो भगवान मेरे मोहित भाई का रूप में आया मेरी खातर पहली बार। विजय कुहाड़ भाई का भाई सदा बार बार धन्यवाद करूँ हूँ। भाई कदे भी कोई भी वीडियो पोस्ट गेड़ा मैं भाज के शेयर करूँ, क्योंकि मैं भूलूँ कोनी। उस विकलांग गौशाला ने मेरे ती कृष्ण कन्हैया दे राख्या आज कलयुग में। अच्छा, फिर मतलब आगे बढ़ता गया काम, यो ऑपरेशन दर्शना माँ, या जो मुहिम है, या कितने दिन के बाद स्टार्ट हुई हो, और सिरसा मिलने के बाद? सिरसा मैं तो सिर्फ इतना चाह रही थी कि एक मेरी वीडियो बना दे मोहित भाई, बस मेरे सपोर्ट खातर। लेकिन भाई मेरे खातर अब यहाँ चेक लेके आ रहा था कि भी बेबे तू इलाज करवा ले, इसका इलाज संभव है, तू रोया ना कर, तू तेरा इलाज करवा ले। लेकिन मन्ने मेरे रुपये कोन लिए, मन्ने या बात हमेशा कही है भाई, मैं नू किसे की मदद कोन लूँ, ना मैं स्कैनरां पर रुपये लूँ, ना गूगल पे पे। मेरा ऊँ साथ दे दो भाई, मैं मेहनत करती रहूँ, सोशल मीडिया पे मैं हूँ। तो उसके बाद में मोहित भाई ने भाई मेरे तो नू थी एक भाई, मैं नाटगी तो भाई के बेरा आगे के सोचेगा भैया, तो किसी मेरी सोच ने वो आदर करेगा कि नहीं, लेकिन भाई ने मेरी सोच का आदर करया। एक दो बार फेर बुलाई मैं, एक बार नए साल पे बुलाई मैं, एक बार उस बहादुरगढ़ बुलाई मैं मोहित भाई ने, एक बार डिग्गल बुलाई मैं। कुलबीर अहलावत भाई की एकेडमी है, ब्रिगेडियर होशियार सिंह, ओड़े बुलाई मैं। ओड़े भी दोनों भाइयां ने मेरे ती कहा, बेबे, बोले, हमने तेरी पूरी वो देखी है भाई, तेरी जो स्टोरी है और तेरा दर्द है, यो जेन्युइन है भाई। जे अपने हरियाणा में, भारत में तो तेरा इलाज हो गया तो ठीक है, नहीं म्हारी बेबे ने विदेशां में ले जानी आज यो। दो तीन बार बुलाने के बाद में जब मैं बार बार चेक लेने तै नाटी तो भाई फाइनली 3 जनवरी ने मोहित भाई ने मेरे धोरे खड़े पां फोन करया 1:30 बजे। अक बेबे सांझ तक तू एकेडमी पे मिलिए। जिस टाइम पे मैं भाई धोरे पूछी, उस टाइम पे भाई ने मेरी खातर भाई इसा प्लान कर रखा था जो आज तक कहूँ भाई मैं तो, और आपने भी किते नहीं देखा होगा सर कि उस तरीके तै भी किसी ने हेल्प करी होगी। एक सब्सक्राइबर 1 रुपया, इसी मुहिम चलाए पाया मोहित भाई मेरी खातर। मोहित भाई का खुद का बेटा हो रहा था, उसका प्रोग्राम नहीं करया। खुद का जन्मदिन था उस दिन, वो चाहवे तो लाखों रुपये उड़ा सका था, लेकिन उसने वे सारे प्रोग्राम डिले करके मेरी खातर या मुहिम चलाई और सब ने उसमें साथ दिया। भाई ने नू टारगेट धरा था कि जिस दिन 50,000 मेंबर पूरे हो जाएंगे, सब्सक्राइबर पूरे हो जाएंगे यूट्यूब पर, उसे दिन हॉस्पिटल ले जाऊंगा। 3 तारीख ने मुहिम चालू करी थी और 15 तारीख ने मैं हॉस्पिटल पहुंचा दी थी आप सब ने। भाई मेरा इलाज चालू हो गया था। और उसका साथ साथ में जी, देखो, वो तो इलाज चालू होया जो चालू होया, क्योंकि उससे पहले भी दो बार मैं इलाज करवा चुकी थी, खाली हाथ। आखिरी में डॉक्टर ने नू कह दिया था, लाखों रुपये लेके तेरा भाग्य है, वो भगवान जाने। तो साथ में मैं लेके चली जी दुआ भी। हम एक धाम है भाई, महम खेड़ी जगतार भगत जी, उसके गए। साची बताऊं तो भाई, शुरू में गई थी मैं सिर्फ मोहित भाई का मन राखण खातर, झूठ नहीं बोलूंगी मैं। ना मैंने किसी का किमे ले रखा ना दाब। तो मैं ओड़े गई तो भाई मैं माथा टेक आई भाई, उनने मेरे ती नू कहा था कि भाई मई का जो महीना है ना, मैं गई थी 5 जनवरी ने, तो उसने नू कही थी भगत जी ने कि भाई जो मई है ना, वह खाली नहीं टपेगी। भाई मई का लास्ट टाइम दूँ हूँ मैं। तो भाई ठीक है, जो भी है वहाँ होगा, देखांगे आगे। लेकिन भगवान की दात ही मई ए लाग रही है भाई, और कुछ कोई फंड नहीं करवाया, कोई गंडा डोरा कुछ ज्यादा नहीं, सिर्फ एक यो तागा है ना, यो एक छोटा सा तागा, मैं सारी चीजां लेके चाली हूँ भाई, यो मेरा विश्वास है। देखो, यो तागा बांध्या था जी। साथ में मेरे दवाई ने भी काम करया। फिर जिस टाइम पे यो मेन इलाज चालू होया मेरा, उसमें कई दिक्कत आई। साथ में मेरा लकवा मारोड़ा, दो दो मेरे ऑपरेशन होएड़े। तो डॉक्टरां का समझ तै परे केस हो गया था एक बार खातर मेरा। ज्यूकर जो टिक्के टाके लागे अंडे बनाण के और फिर वे अंडे काढ़े, उसके बाद में ब्लीडिंग कोनी रुकी जी मेरी। मेरा यूं टुकड़े के टुकड़े, मेरा शरीर नू कट कट के आण लग गया। तो मेरी होगी हालत खराब, मैं बेसुध होगी। तो मोहित भाई टच में थे मेरे घर आले के, तो मोहित भाई ओड़ तै चाले तो भगत जी गेल्ले आ गए। अर मैंने हॉस्पिटल में चमत्कार देख्या जी, सच्चाई है, मैं सबूत के साथ करया करूँ, जो भी बात करया करूँ। हॉस्पिटल में भगत जी गेल्ले आए ना, उन्नै मेरे सिर पर दोनों हाथ धरे जी। 15 मिनट के भीतर मेरी छुट्टी हो गई थी। और उसके बाद में भाई मैं धन्यवाद करण गई माता रानी का कि भाई माता रानी, भाई मेरा ब्लीडिंग रुक गई थी, मेरा 5-5 हजार की दवाई चढ़े थी जी। अर मेरा खून कोनी रुका था। तो मैं धन्यवाद करण गई तो भगत जी ने एक और ऐलान कर दिया उस दिन, बोला, जा, दो बच्चे होंगे और दोनों स्वस्थ होंगे। उ दिन फिर मैंने भगत जी ती, उ दिन मैं वीडियो बना के ल्याई थी, मखा भगत जी, मखा मैं वीडियो बनाऊँ हूँ, अर मखा देख लियो, फिर आपका धाम की पोल पाड़ दूंगी। मखा मैं झूठी बातां प्रचार कोनी अच्छा, एक बात बताओ, रोकूंगा बीच में। मैं तो, आप नू कहो थे थोड़ी देर पहले, हाँ, भाई मैं 8-10 साल स्याणा के भी फिरी हूँ, बहुत रुपये मन्ने लगाए हैं, और मन्ने आज भी मेरे पे प्रूफ है, भाई इतने रुपये ले लिए मेरे पे, फिर भी आप गंडे ताग्यां में जा बड़े और मतलब या दिखाण लाग रहे हो मेरा तागा, फिर यो इसका मतलब घुमाओ क्यूकर हो बात ने? घुमांदी कोनी जी। और? मैं के कह रही हूँ, सारी चीज है धरती पे, लेकिन हमने सही आदमी सही टाइम पे मिलना वो भी जरूरी हुआ है। इसे भी भगत मिले हैं, अक वे म्हारे ती चक्कर चक्कर कटाए गए। एक हमने यो धाम भी मिला है, अक आड़े म्हारे ती कोई चक्कर भी कोनी काटना, और म्हारा सीधा काम होया है। अच्छा। मैं जो कहना चाह रही हूँ, कोई घुमाना फिराना नहीं भाई, चीज सारी है धरती पे, लेकिन स्याणे घर खाणे हैं, उस बात में न भी कोई काट नहीं सकता, या भी सच्चाई है। अच्छा, अच्छा। हाँ, खुद डॉक्टर ने सबूत देख्या था हॉस्पिटल में, अक मेरी 5-5 हजार की दवाइयां तै ब्लीडिंग कोनी रुकी, और 15 मिनट भीतर छुट्टी, पर्चा बना के और उसे गाड़ी में भेजने वाली डॉक्टरनी है। हाँ, दर्शना जी, मतलब एक लेडीज ने भी वीडियो बनाई थी आपके अगेंस्ट, आपके खिलाफ, कि भाई मतलब या इब तागे डोरियां में बड़ रही है, मतलब पहले कड़े थी, इस तरह की बात, मतलब उसने वीडियो में आपको रोस्ट कर रखा है, क्या कहना चाहोगे? देखो जी, हालांकि मेरे आगे तो या वीडियो आई कोनी है, फिर बाकी या दुनियादारी है। आज किते न किते इसी इसी औरतां के कारण आज मेरा भाग जाग रहा है। और रही बात अक इब तै पहले कित जा रही थी, तो पहले मैं कोनी, सारी दुनिया में बहुत सी इसी बाहण है मेरे जिसी, और वे के बेरा बेचारी कित कित हांडे हैं। वे बता के तो बेचारी चली जां, तो उन्हें कोई जीने की दे था लुकमा जावां है ना जिस टाइम पे, उस टाइम पे हम के बेरा म्हारी कुलदेवी पे जा रहे हो ना, उस टाइम पे भी म्हारे हजार छड़े मारे जावां कि ये तो किसी का टूणा करवाण जा रही है। ठीक है, तो उस बेबे ती भी मैं यही बात कहूंगी, भाई कोई ना, तेरी सोच है, तन्ने जो भी कहा है, बाकी अगर तू सही मायने में एक औरत है और तेरा घर परिवार में अगर किसी के ये दिक्कत हो, तो एक बार उसके भीतर झांक के नू देखिए, उसमें इस दर्शना ने देखिए, फिर तू ये रोस्ट आले शब्द शायद तन्ने पछतावा होगा उस चीज पे। अच्छा, कई बार मैंने नू भी देख्या, आपकी वीडियो भी इस तरह की रही है, मतलब आपने किसी का भला कर दिया लेकिन उसने आपका गुण कोनी मान्या। ना मानो जी, एक मोहित भाई की संगत का एक असर है। भाई ने मेरे ती एक बात बोलोड़ी है, नेकी कर अर दरिया में डाल, या ए सिखा के मेरी माँ मरोड़ी थी। तो मन्ने इसे इसे भी देखे हैं जी, जमा जमा फ्री में प्रमोशन और ऊपर तै आप भी, आपने या भीतर में और दर्द वाली बात पूछ ली मेरे ते किते न किते। आईडी भी चली जा और इसी सी बाहण है एक दो, उन खातर मतलब खुल के, मतलब उनका गेला वे किते न किते उनकी भी कमी थी, फिर भी मन्ने उन बाहणां का नू साथ दिया था, अक सिर पे माणस कोनी। आज जिस टाइम पे स्यान ना मानो, ना मन्ने स्यान चाहिए किसी का। आज मेरे गेले एक दिन जमा संदक होया, बाजार में मैं जाण ला रही, मन्ने कोई बेबे आगे तै मिली है, तो वा मेरे ती नू इग्नोर करके टपी, नू मतलब जणू मन्ने जाणदी कोनी। लेकिन मेरे ही एक सोच है, लदो और बदो, कोई बात कोनी। किते ये बाहण भी है भाई, जो मन्ने नू इग्नोर कर कर टपे, और किते वे बचे बचे भी हैं भाई, जिनकी प्रार्थना का असर तै मेरा एकदम डॉक्टर ने नू सुनाया मेरे ती कान में, अक आपके बच्चे की धड़कन, पहले बच्चे की धड़कन। किते न किते मेरे गेले वे घणे हैं जी, वे दुआ घणी है बाहणां की और छोटे बड़्यां की, बच्चे बच्चे की। और जिस टाइम पे यो शब्द सुणन ने मिला ना मेरे ती, मैं मेरे सारे दिहाड़े भूल गई। चाहे वे मेरे किते डॉक्टरां के हांडोड़े थे, और जो मैं खुली बोलूँ हूँ ना भाई, ये मैं एक कारण है। जो आईवीएफ का इलाज है ना जी, उसके बारे में लोगां की इतनी छोटी सोच है। अक गाम में ऐसा ही डाल जाओ, अर टिक्का धरवा आवें हैं। हालांकि जिसके गेले बीते उसने पूछ के देखो, आज तक भी ढूंगे लीले हो रहे हैं टिक्के लाग लाग के। जिस टाइम पर डॉक्टरनी टिक्के लाया करदी ना, गेलूं गेल खून की पिचकारी पाट्या करदी, एक एक दिन में चार चार टिक्के लागे हैं। फिर नू कहा करैं जी, उलगा कालजा आला कुछ भी बोल सके है। जमा जिसमें अकल है वो तो कवे कोनी ये बात, लेकिन जिनके सिर पैंद कुछ नहीं होंदा ना, वे कुछ भी बोल सके, वे आज भी बोले हैं। आज भी इसे इसे भी कमेंट है, लेकिन कमेंटां की दुनिया का ही मेरा कोई असर कोनी होंदा। अक ईब के या खुद का जामै है, आज भी इसे कहणी है। अच्छा। अक या के ईब के खुद का जामै है, ईब या टिक्का आला जामै है, वो टिक्का किते बाहर का कोनी होंदा। वे बस कमी पूरी करी जावे हैं। और मेरी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अगर या वीडियो जितनी भी पहुंचाई जा सके भाई, कोई न कोई कानून के जो अधिकारी हैं, सरकार के जो अधिकारी हैं, मेरी उन तै स्पेशली मांग रहेगी, जो इसी इसी बेलगामी औरत होवे ना, जो कुछ भी कह दे हैं। एक केस इसा है जी, मेरे पे मैसेज अर आईडी है एक बेबे की, दुख सुख पा के आईवीएफ इलाज करवा लिया। और अपना आदमी तो एक चीज की मांग कर ली कि मेरा ये बेटा हो गया, मेरे इतने सालां में, 16-17 सालां में, तू मेरा प्रोग्राम करवा दे। सारे रिश्तेदार बुला लिए बेचारी ने कर्जा ठा के। जिस टाइम पर प्रोग्राम होया ना, उसका आदमी का उन्हें रिश्तेदारां में तो किसी ने ताना मार दिया, अक के टिक्का आले बालकां खातर बोला वो करदा हांडै, के तू खुद का जाम रहा। वो आदमी उसे दिन घर छोड़ गया। वो बोल उसका इसा लग गया, वो घर छोड़ के जांदा रहा। के बिगड़ा उन लोगां का? उनने खुआया भी लोगां ती, उस समाज ने उस बेबे ती खुशी माँ बनन की तो मिल गई, लेकिन उसका खसम खोस लिया उसने। दोबारा उसका आदमी उल्टा कोनी आया। किते न किते जो इसी बेलगामी औरत है ना भाई, इनके खिलाफ सख्त कानून बनना चाहिए कि ये किसे बल भी कोन जीण देंदी। बांझ रवे तो जीण दे ना, इनका आईवीएफ ते इलाज हो जे तो जीण दे ना, गोद ले लें तो जीण दे ना। भाई किते न किते तो उनने भी जीण का हक होगा। और एक और रिक्वेस्ट करूंगी भाई, सबका ब्योंत कोनी होंदा आईवीएफ करवाण का, सबने मोहित भाई, कुलबीर भाई कोनी मिलते, जुकर मन्ने मिल रहे हैं भाई, जो मेरा सारा खर्चा ठाण लाग रहे हैं। मेरे घर की तो अगर मैं बात करूँ ना जी, मेरे घर में बिजली कोनी थी। एक दिन मोहित भाई आया, आज मन्ने वो कमा रख्या, मन्ने कहने की भी जरूरत कोनी। अगली बार 4-5 दिन का बीच पर भाई मेरे घर आया ना, सीधा मिस्त्री इन्वर्टर लिए लाए आया। हालांकि मन्ने कदे किसे तक, आप भी देखो जी, मन्ने इतने साल तक देख रहे हो, 2 साल तक, किसे तक कोई भी फाइनेंशियली मदद नहीं ली है, लेकिन भाई ने नू देखा कि भी बेबे ती जरूरत है। तो इसे इसे भाई हैं जो बिना कहे मेरी सारी समस्या समझ ले हैं। तो सबके इतने तकड़े भाग कोनी भाई। अगर मेरी बात पहुँचाई जाओ, ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो भी सरकार के जो अफसर हैं उन तक। जो आईवीएफ का इलाज है, उसने जो 5 लाख का इलाज वाली स्कीम है जी, प्लीज उसका में जोड़ो, ताकि जो इसी इसी बाहण है मेरे टच में, इसी इसी बाहण जिनका बालक ना होंदे, उसके कारण सासू ननद उसका साथ देंदी नहीं, जिठानी दुरानी उसका साथ देंदी नहीं, जो घर आले हैं वे के बेरा दूसरी लुगाई ले लेके भी लिव इन रिलेशन में रहे हैं। अक तेरे वर्गी लुगाइयां का के करां, तेरा मकोड़ा ती हुंदा कोनी। तो उन बाहणां का दर्द ने समझा जावे। और जो यो इलाज है, यो भाई सरकारी जो यो कार्ड हो है 5 लाख वाला, उस पर जरूर करया जावे। और मेरी बात सही लागे ना, तो ज़्यादा तै ज़्यादा इस वीडियो ने शेयर करियो और ताम भी अपनी राय जरूर दियो। उलगे कालजे आला चाहे कुछ भी कह लो भाई, जो मन्ने देख्या है ना, मन्ने आज तक, मैं आप सब तै जमा सच्चाई बताऊँ हूँ, मन्ने एक भी बात कोई लिखी घड़ी पढ़ी बात नहीं बताई, जो जमा मेरी आप बीती थी वे बताई है। फिर भी अगर मेरी किसी बात तै आप सब ने कोई भी कमी लागे तो मन्ने भाई सुझाव जरूर दियो, मैं अपनी जो गलती होंगी ना उन्हें सुधारूंगी, ना कि मैं उन पर किसे ती नू कहूंगी कि तमने मेरे ती यो नू क्यों कहा, क्योंकि मैं आज जो भी हूँ ना, जो मेरा आज यो माँ बनन का सपना हुआ, आप सब के कारण पूरा होया है। परमात्मा तै हाथ जोड़ के भाई एक सदा सदी विनती करूँ हूँ, हे मालिक, जिन जिन ने मेरा साथ दिया, झोली करके मांगू, उनके सदा जुग जुग खेड़े बसाइए मालिक, जुग जुग खेड़े बसाइए। भाई वीडियो ने करियो शेयर। सबका बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत और जय नारी शक्ति।